सुन लो हेलो। इसका मतलब क्या होता है? इसका मतलब हम तो चिलकागी आंग दो मचाएगी। हम नहीं जानी हम लोग बोले। रांची का हो के कैसन बजे रे, इतना जानना होगा। दिनेश बाबू तो खतरा ड्रेस लगाए हैं। और पीछे वाले इसने मजा करते रहा, रिजरंग करते रहा, तो इसने एंजॉय करते रहा, बाकी हमें सब खुश आई। क्या सोनी जी, वाह क्या क्या गायकी है, क्या सुंदर गायकी, क्या सुंदर आवाज। सोनी जी बहुत बढ़िया। मिल रहा है को एकदम नहीं लोगे तो एको गो नहीं। बहुत दिक्कत है स्टेज कर भीरे कोई आवत है वो। अरे वाह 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 मेरे भाई, हैं? बहुत बहुत धन्यवाद। ओके 50 हमके 40 भेदभाव, चलिए कोई बात नहीं, बहुत बहुत धन्यवाद। 10 रुपये बाद में लाइन के दबे, एक नंबर। चलिए भैया ए सुथरपुर 10 रुपया कम बजट। हीरा बाबू माइकवा ऊपर रखिएगा मैडम, घन घन आता है। हाँ रेडी सिस्टम फाड़ दे। हाँ तो भाई मन फाड़ के बनाया ना सिस्टम। चलिए रेडी हो। तो झूठा रे झूठा वादा झूठा कर ले। बहुत बहुत धन्यवाद सोनी जी। आप क्या बोले, कुछ बोलना है क्या? किधर गर्दा उड़ रहा है? लड़की लगती है। कहाँ लड़की लोग है, किधर है, दिखाइए तो हमको। वो लड़की है, ए छोड़ लड़की है तो रे रे, इधर मर्द है इधर भी मर्द है, लड़की कहाँ है? इधर बीच में है। हाँ ऐसे नहीं सखिएगा, सब लड़का लोग मेरे शेर लोग नाच रहे हैं, शेर लोग। थोड़ा चश्मा लगा के देख लीजिए अच्छा से। कहाँ चश्मा कहाँ है भैया? पावर वाला है? लाइए हैं तो कोई दे सकता आजा है। छोड़िए वो सब। सोनी जी ये बताइए वैलेंटाइन डे कैसे बीता? मैं नहीं जानती, हम नहीं जानी अब इंग्लिश बोले, हिंदी बोल। इंग्लिश बोलने नहीं जानते हैं? नो नो। इधर आइए सोनी जी, ये वैलेंटाइन डे कैसे बीता वो पूछ रहे हैं। वैलेंटाइन डे हम नहीं जानी और कह लियो तो वैलेंटाइन डे, अरे बताइए ना जी, वैलेंटाइन डे की डेफिनेशन बताइए। पेट में है लेकिन लाभ गुरु आप ही ना है जी, हम कैसे बताएंगे? ये हो दिया। वैलेंटाइन डे का मतलब क्या होता है भैया? के ब्रेकअप कर ई जखन प्यार मोहब्बत वाला दिन चालू रहे ना 7 तारीख से, ओकर कल फाइनल मैच रहे 14, ओ कल नहीं कै तारीख के, 14 तारीख के, 14 फरवरी जो फाइनल दिन रहे, सोनी जी इतना तो मत बनिए, आप जानते हैं। और अरे 20 से बढ़ा नहीं रह गए। धन्यवाद ये बेटा पाइटी वाला सबके, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। कौन गिरा भैया? हाँ बढ़िया, गिरते रहिए, मजा लेते रहिए। चलिए तो हम लोग अभी प्यार मोहब्बत वाला एगो गीत हमरा आया था जिसका नाम है सैयारा। कौन कौन सुना है भाई? हाथ उठा के बताएगा। आय हाय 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 हाय, देखू देख हमार शेर मन के देख किसन सुने ना प्यार मोहब्बत वाला। अच्छा ठीक है, सोनी जी खन पढ़ाई लिखाई में ध्यान दे हैं तो बढ़िया बात है। पढ़ाई लिखाई करना सबसे बड़ा अच्छा बात है। The first priority is study. पढ़ाई लिखाई होए के चाहिए। एंदो चिल्का की और जे हुजू के ना इंदो प्रोग्राम बादे हे चेहरा क्या देखते हो, वाह दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना। ओ ए काठा काट के ढोलकी बानी रे झला रे झला, हिरनी मिर्गा कर झला रे झला, सही से बाजे धिधकता। किधर है सारिका जी? लाडा मुस्कान जी अपना चाहिए साथ है। पीछे वाले लोग सब चलिए बतियाने, बढ़िया लगता है। डांस करने वाले सारिका जी आएंगे। हो रे मोर बाबू सोना दिल कर टुकड़ा हो, सकना कर मेरा नहीं बस है कमर। हर दिल तो के दिल मुजड़ी, हर प्यार तो के दिल मुसबा, बस भी रही रानी और बातें बांसुरी। वाह जी वाह। तुम हमें प्लेन की जगह, तुम हमें भूल जाओ ये हो नहीं सकता। अंजलि ओ सोनी है, दिनेश बाबू डायलॉग मारेंगे। तुम हमें भूल जाओ ये हो नहीं सकता, और हम तुम्हें भुला जाएं ये हमें होने नहीं दूंगा। कुछ बोलना चाहते हैं? जानती नहीं हूँ तो क्या बोल। कुछ भी बोलना चाहते हैं बोल दीजिए, कोई बात नहीं है। नहीं जानी। हाँ अभी सही बोले हैं, जानने के लिए सीखो ऐप डाउनलोड करें।